मन कर तुम खातार 4 सेमी नहीं जीव है 4 सेमी सला बर्तमान कौन कर एक एटा जोड़ कौन कर जोड़ ए बिंदु को ए बिंदु जोड़ बुझीगला ए बिंदु कौन हम जोड़ा हम 5 सेमी एटा हम के 4 सेमी बुझीगला 4 सेमी यार ना हो क ना ख ग यार ना ए बिंदु ना दे दो कौन ग बुझल कि अंकन एटा 60 डिग्री बुझला क ख प्रश्न देखला कौन क ख कौन क ख दैर्घ्य 5 सेमी हो गला ख ग 4 सेमी हो गला ख कोण क केते 60 डिग्री अंकन हो गला लिखिदेव कौन उत्तर बुझला उत्तर क ख ग त्रिभुज अंकन करागला त्रिभुज अंकन करा गला बुझला क ख ग त्रिभुज अंकन करा गला यार कौन यार कोण क है क बा कोण कौन ग क ख ग क ख समान 60 डिग्री 60 डिग्री तापरे क ख बाहुर दैर्घ्य केते क ख बाहुर दैर्घ्य केते 5 सेमी 5 सेमी ओ आ कौन क ग बाहुर दैर्घ्य क ग बाहुर दैर्घ्य बुझला क ग बाहुर दैर्घ्य समान 4 सेमी